सिंध वासियो तव्हां सही ॿुधो 5 अरब 12 करोड़ 84 लख 20,600 रुपया 18 रुपया। छा एतिरा वॾी रक़म सरकारी कणक वाक़ई गायब थी वई या ही रॻो हिकु अहिड़ी कहाणी जी शुरूआति आहे जंहिंसां असल किरदार अञा ताईं परदे पुठियां आहिनि। सिंध हुकूमत 8 आफ़ीसरनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ करे छॾियो आहे। अरबें रुपयनि जी रिकवरी छा हुकुम जारी कया विया आहिनि ऐं समूरे मामले एंटी करप्शन हवाले कयो वियो आहे। हिते ताज़ी ख़बर उहा आहे त सिंध हुकूमत कणक जी खोट पूरी करण लाइ 5 लख टन बरामद जो फ़ैसिलो करे वरितो आहे। अॼु असां सरकारी दस्तावेज़ अंग अखरनि ऐं जांच जे बुनियाद ते तव्हांखे ॿुधाईंदासीं त 2 अरब 8 करोड़ 82 लख रुपयनि जी सभ खां वॾी रिकवरी कंहिं ख़िलाफ़ मुक़ररु थी, कहिड़े ज़िलनि मां कणक जी खोट साम्हूं आई ऐं आख़िर अवाम जी अमानत बणियल ही कणक वई केॾांहुं। छा ही सिर्फ़ु 8 आफ़ीसरनि जी गफ़लत हुई या हिन स्कैंडल में वधीक ताक़तवर माण्हू बि शामिल आहिनि? अॼु जे हिन तहक़ीक़ाती रिपोर्ट में असीं सरकारी दस्तावेज़नि, जांच रिपोर्टनि, अंग अखरनि ऐं रक़म जे बुनियाद ते हिकु हिकु हक़ीक़त तव्हांजे साम्हूं रखंदासीं। आख़िर गॾु रहो असां सां, छो त हर मिंट सां अहिड़ा इंकशाम साम्हूं ईंदा जेके तव्हांखे हैरान करे छॾींदा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आउं आहियां GM खोखर मां ॾिसी रहिया आहियो FIR डिजिटल। सिंध में हिकु अहिड़ो इंकशाफ साम्हूं आयो आहे जेको न सिर्फ़ु ख़ुराक खाते पर सॼी सरकारी निज़ाम खे ते वॾा सवाल उथारे रहियो आहे। सोचे ॾिसो, 1 या 2 लख न, 1 या 2 करोड़ न, पर 5 अरब 12 करोड़ 84 लख 26,618 रुपयनि जी सरकारी नुक़सान जी ॻाल्हि पई थी रही आहे। सिंध जे ख़ुराक खाते हिकु वॾी कार्रवाई कंदे 8 आफ़ीसरनि ऐं अहलकारनि खे नौकरी तां बरतरफ़ करे छॾियो आहे। उहे इल्ज़ाम सिर्फ़ु इंतिज़ामी गफ़लत जा न आहिनि, पर सरकारी कणक में खोट, खुर्द बुर्द, गैर क़ानूनी जारी कणक ऐं गैर क़ानूनी तरसील, मिलावट ऐं क़ौमी ख़ज़ाने खे अरबें रुपयनि जो नुक़सानु पहुचाइण जा आहिनि। पर सवाल उहो आहे त छा सिर्फ़ु 8 माण्हू अरबें रुपयनि जी कणक गाइब करे सघनि था? छा ही सिर्फ़ु शुरूआति आहे या कंहिं वॾे नेटवर्क जो परदो हाणे आस्ते आस्ते खॼी रहियो आहे? अॼु जी हिन रिपोर्ट में असीं हर हिकु केस ऐं हर हिकु आफ़ीसर, हर हिकु रिकवरी ऐं हर हिकु अंग अखर तव्हां ॾाढो वाज़े अंदाज़ में पेश कंदासीं। हर साल सिंध हुकूमत अरबें रुपयनि सां खांगी बैंकनि खां कर्ज़ खणी ऐं सब्सिडी ॾेई हारियुनि खां कणक ख़रीद करे थी। ही कणक सरकारी गोदामनि, PRCs ऐं वेयर हाउसनि में महफ़ूज़ कई वेंदी आहे। इन जो मक़सदु हूंदो आहे अटे जी क़ीमतनि ते ज़ाब्तो रखणु, ख़ुराक जी खोट खां बचाव, कुदरती आफ़तनि ऐं हंगामी हालतुनि में आवाम खे इमदाद फ़राहम करणु। जेकॾहिं उहे ज़ख़ीरा ई गाइब थियणु लॻनि त हिन जो सिधो असरु आम माण्हू जी मानी ते पवे थो। हलंदड़ साल में कणक टारगेट में नाकामी खां पोइ सूबाई वज़ीर ख़ुराक मखदूम महबूबुल ज़मान जी हिदायतनि ते खाते अंदरि जांच शुरू कई वई। सिंध सिविल सर्वेंट्स रूल्स 1973 तहत मुकमल इंक्वायरी कई वई आहे। जांच मुकमल थियण बैदि 8 आफ़ीसरनि खे ऐं नौकरियुनि मां बाज़ाब्ता तौर ते बरतरफ़ कयो वियो आहे। सिर्फ़ु बरतरफ़ी न, पर इन्हनि ख़िलाफ़ अरबें रुपयनि जी रिकवरी जा हुकुम पिणु जारी कया विया आहिनि। इन सां गॾु समूरा केस एंटी करप्शन खाते ॾांहुं वधीक फ़ौजदारी जांच लाइ मोकिलिया विया आहिनि। हाणे अचो त ॾिसूं त कहिड़नि आफ़ीसरनि खे नौकरी मां कढियो वियो आहे। हिन सॼे स्कैंडल में सभ खां वॾी रक़म हिकु ई आफ़ीसर ख़िलाफ़ु मुक़ररु कई वई। ज़हीर अब्बास शर फूड इंस्पेक्टर खां रिकवरी जो हुकुम ॾिनो वियो आहे, जंहिं मथां 2 अरब 8 करोड़ 82 लख 84,839 रुपया मुक़ररु कया विया आहिनि। इन मथां इल्ज़ाम आहे त उन ख़ैरपुर ज़िले जे PRC ठरी मीरवाह जे PRC सेठारजा, VPC सिकंदर आबाद ऐं VPC चूंडको में वॾी पैमाने ते सरकारी कणक जी खोट साम्हूं आई। याने मजमूई रिकवरी जो लॻभॻि अधु हिसो हिकु आफ़ीसर जे ज़िमे रखियो वियो आहे। फूड इंस्पेक्टर मोहम्मद अब्बास मेमण ख़िलाफ़ 1 अरब 5 करोड़ 86 लख 3,808 रुपयनि जी रिकवरी मुक़ररु कई वई आहे। हीउ केस सांगड़ ज़िले सां तालुक़ु रखे थो। मुतासिर थियल मर्कज़नि में सांगड़, नवांआबाद, काहीड़ो। जांच मूजिबि सरकारी कणक में वॾी खोट साम्हूं आई आहे। मोहम्मद मिठल मंगसी मथां शिकारपुर वारे
केस में 84 करोड़ 91,61,882 रुपयनि जी रिकवरी मुक़ररु कई वई आहे। अहिड़ी तरह मोहम्मद हुसैन दल मथां दादू ज़िले में राधण सीता विलेज खानपुर भट्टसिराई ऐं फरीदाबाद में कणक जी खोट सबबि 70 करोड़ 4,83,297 रुपयनि जी ज़िम्मेवार करार ॾिनो वियो आहे। कामोरे इमरान अली मंगसी ते PCR खुदाबाद में 31 करोड़ 8,37,583 रुपयनि जी रिकवरी मुक़ररु कई वई आहे। क़ुर्बान अली मंगसी ते केन शाह जी सरकारी ज़ख़ीरे में खोट सबबि 6 करोड़ 75,15,209 रुपयनि जी रिकवरी मुक़ररु कई वई आहे। मोहम्मद मुनवर आराई अॻूणो डिस्ट्रिक्ट फूड कंट्रोलर मथां इल्ज़ाम आहे त हिकु गैरफ़ाल फ्लोर मिल खे सरकारी कणक जारी कई, जंहिं मथां माली ज़िम्मेवारी 5 करोड़ 65,93,000 रुपया मुक़ररु कई वई आहे। ग़ुलाम मुस्तफ़ा मीराणी अॻूणो डिस्ट्रिक्ट फूड कंट्रोलर कश्मीर ऐं कंधकोट जी सरकारी मरकज़नि बाबति जांच में मुबीना मिली भगत जा इल्ज़ाम साम्हूं आया आहिनि। हिन खे बरतरफ़ कयो वियो आहे, जॾहिं त संदसि ख़िलाफ़ हतमी रिकवरी एंटी करप्शन जी जांच बैदि कई वेंदी। इल्ज़ाम हेठि बरतरफ़ थियलनि समूरनि ऑफिसरनि मथां कुल रिकवरी 5 अरब 12 करोड़ 84,06,618 रुपया रखी वई आहे। ही सिर्फ़ु उहे रक़मूं आहिनि जेके हिन वक़्तु मुक़ररु कयूं वियूं आहिनि। ग़ुलाम मुस्तफ़ा मीराणी ख़िलाफ़ रिकवरी अञा तइ थियणु बाक़ी आहे। इन जो मतिलबु आहे त हतमी नुक़सानु हिन रक़म खां बि वधीक थी सघे थी। एंटी करप्शन हाणे छा कंदी? हाणे ही मामिलो रुॻो खाते ताईं महदूद नाहे। सभई केस एंटी करप्शन सिंध हवाले कया विया आहिनि, पर उते जांच जा अहम नुक़्ता उहे आहिनि त कणक आख़िर वई केॾांहुं, कणक ख़रीद कई वई, कंहिं विकिरो कई, छा ख़ानगी फ्लोर मिलनि बि इन में शामिलु हुयूं, छा रिकॉर्ड में रदोबदल कयो वियो, छा वधीक ऑफिसर बि जांच जे दायरे में ईंदा। सूबाई वज़ीर मखदूम महबूब ज़मान बयान में चयो आहे त सरकारी कणक अवाम जी अमानत आहे। हिकु हिकु दाणो महफ़ूज़ बणायो वेंदो। जेको बि चोरी खुर्द बुर्द गैर क़ानूनी विकिरे या मिलावट में मुलविस हूंदो, उन ख़िलाफ़ बिना इम्तियाज़ कार्रवाई कई वेंदी। सिर्फ़ु नौकरी ख़तमु न थींदी, पर रिकवरी सिविल केस ऐं फ़ौजदारी केस बि हलंदा। हीअ कार्रवाई यकीनन वॾी आहे, पर कुझु अहम सवाल अञा बि जवाब तलब आहिनि। छा ही नुक़सानु केतिरनि ई सालनि दौरान थियो? जेकॾहिं अरबें रुपयनि जी कणक गाइब थी रही हुई त ऑडिट ऐं निगरानी जो निज़ाम किथे हो? छा सिर्फ़ु ही 8 ऑफिसर ज़िम्मेवार आहिनि या जांच जो दायरो वधीक वसी थींदो? छा 5 अरब खां वधीक रक़म अमली तौरु वापसि क़ौमी ख़ज़ाने में अची सघंदी? ऐं सभ खां अहम ॻाल्हि त जेकॾहिं सरकारी कणक महफ़ूज़ न रही त पोइ आम माण्हू जी खुराक जी तोहफ़े जी ज़िम्मेवारी केरु खणंदो? दोस्तो, हीउ मामिलो रुॻो चंद ऑफिसरनि जी बरतरफ़ी जो नाहे। हीअ अवाम जी अनाज टैक्स जे पैसनि ऐं सरकारी निज़ाम जी शफ़ाफ़ियत जी इम्तिहान आहे। हाणे नज़रूं एंटी करप्शन जी जांच, अदालतनि जी कार्रवाई ऐं अरबें रुपयनि जी रिकवरी ते हूंदियूं। जेकॾहिं तव्हां सम्झो था त अवाम जे पैसे जो मुकमल हिसाब थियणु घुरिजे त पंहिंजी राय कमेंट्स में ज़रूरु लिखो। ऐं वीडियो पसंदि आई हुजे त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं फेसबुक खे फॉलो करणु न विसारिजो। ख़ुदा हाफ़िज़।